प्राणविल्लपत्राणि वा तुलसीदलानिं समर्पयामि मादेश्वरि गंगादिव्यै नमः। ओम हिरिव भोगैः व्रजेति बाहुञ्जाय हेदिम्बरिबाधमानः हस्तगणो विश्वाभ्युणानि विद्वान् पुमान् पुमाग्गुसम्बरिबादुभ्यसवदः सिन्धोरिव प्राध्वणे सुधनासोपादप्रमीयः पदयन्ति जिह्वाहाद्रितस्य धारा अरुकोणपाजी काष्ठाभिन्दण्डोर्मिभिः पिण्वमाणः सौभाग्यद्रव्याणि सिन्दूराभूषणमयामि मादेश्वरि गंगादिव्यै नमः। नैवेद्यमा ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षज्ञो शेष्णोर्द्यवुः समवर्तता बुद्ध्याम्भो मृदिता श्रोत्रार्धधा लोकां अकल्पयं न नैवेद्यं निवेदयामि निवेद्यां देवं प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः। मध्ये समर्पयामि हस्तौ प्रक्षालनम् आरारदिक्यमालिन्यै नमः। ह्रीं रत्नेश्वर्यै नमः। शरभोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणिं समर्पयामि। ओमिदग्गुं हविः प्रजननं मे हराय आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्न्यभयसनि अग्नेः प्रजां बाहुलं मे करोत्वन्नं पयोरेतो अस्मासु दत्ता कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कदलीगर्भसम्भूतं कर्पूरं सुप्रदीपिकाम् आरारदिक्यमहं कुरु मे वस्य मे वरदा भव। कर्पूरनिराञ्जनं समर्पयामि जलेन शीतलीकरणं पुष्पैर्देवताभिवन्दनम् आरोग्यार्थे आत्माभिवन्दनं परमात्माभिवन्दनम् आरारदिग्रहणं हस्तौ प्रक्षालनम् मन्त्रपुष्पाञ्जलिः। ओम यज्ञेन यज्ञमयं देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना तेहनागं महिमाणः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः गंगातरङ्गरमणीय जटाकलापं गौरी निरन्तर विभूषित वामभागं नारायण प्रियमदङ्गमदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं। गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां सदैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति। नाना सुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरी। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मादेश्वरि गंगादिव्यै नमः। ओम जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि गङ्गिनः ते खाग्मुसहस्रयो जने वधन्वा निदन्मसि। नमः सर्वितार्थाय जगदाधारहितवे साष्टाङ्गोऽयं प्रणम्यस्तु प्रयत्नेन मया कृता अन्यथा शरणं नास्ति त्वमेवा शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी। हस्ते जलं गृहीत्वा अनेन कृतार्जनेन पूजनेन मादेश्वरि गंगा देवी पूजन प्रियतां नमः। सत्याः सन्तु यजमानस्य कामाः बोलिए गंगा माता की जय। नमः पार्वती पदये हर हर महादेव।